이 광야 부디 온라미루베아야니라 सकलशमधारा अनन्यशरणाङ्गतौ सवतिरे धारा ओ दुर्गे दुर्गटभारी तु च विनसंसारी अनातनाभि हरी वारी जन्म वरी हरी पडलो आता संकट रे वरी जय देव सुरमर्दिने सुरवर ईश्वर मन दे तारक संजीवने जय देव जय देवी त्रिभुवन मुनी पाता तुझे चारी कमले सरंतु नावे गाई साई विवाद कमला पडलो एतो भक्ता नासे एतो दासा लागे पावसी गवलाए जय जय विजय दे विजय महिषा सुरमर्दी वो दैत्या सुरमर्दी सुरवर ईश्वर वर देता संजीवनी जय दे विजय दे प्रसन्न वदने प्रसन्न हो सीने जलासा लेशा पासने सोडी दुखा पासने सोडी सोलबाश अंबे कुला गोणिलासव तल्ली न तलिन पद पंकेश जय देवी जय जय सुरवर सुरवीश्वर वर देता जय देवी जय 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 सौमी समर अगृतिक गुरुवर्याघत महिमा तव चरणं च वदना न मतिरे हरे अकलकोटिवस करुण्यामिलितचर्यामे लीलासे पद करुणिया सोडिले भयाले जय जय सद्गुरु स्वामी समर्थ आरती पर्याले अघा भवर हित के दया न चव पधांतर जय जय सदुरु स्वामी समर्थ आृति करे अघादमिमा तव च jaya anusuya majo sri dattaya traya avruthi avrudata siddham gudamani brahma jnani Suranara brahma harta jaya anusuya majo sri dattaya traya avruthi avrudata madana manohara da गंबर क्षम वी मम चिन्ता चरणि पाद का कठि में कल जटा मुकुटा माथा जय हनुसोया मुझ श्री दत्तात्रय अलकेति अवद त पुरान वतारा श्रीपाद श्रीवल्लभ सरस्वती दातारा जया न स्यात्मज अति अति मूढमति अतिपतितदीन परी तुला कृपा कृपे मज स्वरूपे रमने उद्धरीदासाला जय अनुसुयात्मज अवधुता सिद्ध अवधूता ब्रह्मज्ञानी ब्रह्मज्ञानि सुरनभ्रमागता जय अनुस्यात्मज श्रीदत्तात्रया ओ अरुनरय द शुद्धज्योतिपञ्चरायन शं लङ्गलन शङ्खपद्मकेशमन् वैजयन् दे पि तवसन सुदर्शन ओ वा पञ्चप्राण मुगुटकशुभ्राम कुण्डल कृतकुण्डलशुभ्रवर्ण हृदयो सिंहासनि विराजल जग ओ ओनारायण शुद्ध ज्योतिर्पञ्चप्राण हरपविदेह नित्या भिन्तन दा दौस्त ओ चेध नारायण जय देवी जय देवी गायत्री माते दे सद्भावे गो

पचमुखे पञ्चतत्त्वे निर्मियजे पञ्चे कर्णे विविधसृष्टिरचया अहं भावे तया स्मृ कृते तु जनस्तविताभ्रमणि जय देव विजयदे वि गायत्री माते सद्भावे गोवालु जय प्रणवादि ते दे। जय देव गाता चतरती मुनु गायत्री नक्तिमूर्ति सब भयटवीता ब्रह्म भव भक्ति जय ज्ञाता जय देवी गायत्री मादे जय प्रणवादी दे जय दे

पञ्चशिरे चन्द्रकलां कुटते वरदाभयचक्रगदकपालशङ्खते दीपद्मलङ्कुलशाकश नाहुनिवारुणि माते उद्धलियं भे जयिते विजयते वि गायत्री माते सद्भाव जय शिव ओंकार प्रभु हर शिव ओंकार ब्रह्मा विष्णु सदा शिव ब्रह्मा विष्णु सदा शिव हर ओम हर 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 महादेव एकन चतुरा न पंचानन राजे शिव पंचानन राजे हंसन गरुडासन हंसन गरुडासन ऋषभाहन शोभे ॐ हर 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 महादे दोयभुज चार चतुर्भुज दश भुजते सोहे शिव दश भुजते रूप रूपनिरकर त्रिभुवन जनमोहे मालावन माला रुण्डमालारि शिव रुण्डमादारि चन्दन मृग मद चन्द चन्दन महदे श्वेताम्बर पीताम्बर व्याघ्राम्बर अङ्गे शिव सनकाधिकभुदाधिक संगे ओम हर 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 महादेव लक्ष्मीवर भूमिया वर सावित्रीस शिव संगे पार्वती पार्वती अर्धांगे चटा बंगे ओं हर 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 महादेव करमा एक कमंडल चक्र त्रिशूल धरत शिव चक्र त्रिशूल धरता जग करता जग भरत जग करता जग भरत जग पालन करता <laughs> काशी मे विश्वनाथ विराजे नन्द ब्रह्मचारी शिवानन्दो ब्रह्मचारी नितप्रतिभो लगवत नितप्रतिभोग महिमा महिमादि नंद स्वामी कहे शिवानंद स्वामी सुख संपत्ति पाले ओम हर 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 महादेव जय शिव ओम शिव ब्रह्मा विष्णु सदा शिव ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्ध निर्गुण सर्वेश्वर ओंकार परा परगुर अम्ब तुजर मौलाधार जगत्प्रभु तुजी लीला ने कुने देवा विघ्नहरे अंहरि हरे अडो न मा आनन्दकन्दविमला ज्ञानस्वरूप साक्षी सदैव हृदय सैमाय स्वामी समर्थो हरे सर्वतापे गौरे ज्ञानदेव धर्मकालकलिह शासन रेहामि

लीनभता शिवत्त तव पदसनिदेशी धन्यजुरे करोत् परमात्मा पुरुषोत्तमटी नारायणा श्रीनरा लीला विग्रहे सुद्रदा दुर्गे प्राभो रियासरावसरसदैव विसरोजीवको दुसरा अर्पीतसे सुमनांगरे तव पदा प्रेमे जगत गुरुवरा ब्रह्मा इंद्र सुदा सुदा प्रतिदिने प्राते तुझे आपदा ओंकार स्वरूपात वेद जनने दुर्वे नरम्हा कदा भावे चाभजता विभूति पढ़ते दयन्यादि सर्वापदा गायत्री सुमने

रा गिराज रागा श्री स्वामी समर्भ महाराज के जय अनकोपी तो ब्रह्मांडनायक भक्तत्स भक्ताभिमानी श्रीवाण श्रीवाण विजय दत्त गुरुदेक समर अवधूत चिंतन श्री, श्री गुरुदेव गायत्री माता की जय ओम श्री गुरु महाराज की जय सर्व नाथ ुकलुनि मनिचे गीतगुज सारी वधवनद निश्चिनि श्रमसे मम पिता तुजसीनदेवो हृदये वससि परिलच दिससि कैशे तुज प्रभु जोडित। अन्तरक बभू कलु नितगुजसारे वद कवनदभू उर्णवे तव उपकार जरितु च बभू बोधुनि दाविषे इह सद्गुरुनाथ हत जाडित अन्तनकबु कुकलुनि मनिचय हितयुजसौरे वद कवनादु को न कुटिलमे कवनकार्य मम जनिकैसरभु करिमजैसौ निर्वयने चर सम सकला प्रभु हात जोडीत अंतन कपाहु करुनी मनीचई हितगुज सारे वदकवा प्रभु अजानहत बल भ्रमित मनीचई टळमळ कसी निरसुनिमाया द्या प्रचिलप सद्गुरु